बालोद जिला म बीएसपी प्रबंधन के तानाशाही रवैया ले किसान मन परेशान हे, जेकर चलते किसान मन धरना प्रदर्शन करत हवय। जनमुक्ति मोर्चा के बैनर तले ये प्रदर्शन करत हे। जिला के महामाया, दल्लीराजहरा अउ झरनदल्ली म भी हड़ताल होवत हे। दरअसल किसान खदान के लाल पानी ले परेशान हे, जेन इखर खेत म जावत हे। एखर चलते इमन अनिश्चितकालीन हड़ताल करत हे। आज बीएसपी मैनेजमेंट है जो यहाँ के जो प्रभावित किसान है, जेकर खेत में लाल मिट्टी है जो पड़ चुके हैं और जमीन के परीक्षण हो चुके हैं, ओकर बाद भी आज बीएसपी मैनेजमेंट है वो मतलब ले काम में रखे बर इनकार करत है। तो हमन ह अइसन बीएसपी मैनेजमेंट के खिलाफ एक कार्रवाई होना चाहिए और जो कलेक्टर और एसडीएम साहब के जो आदेश है कि वो प्रभावित किसान मन ला जो काम में रखना है, ओला काम में न रख के सीधा एक शब्द में बोल देना है कि ये मन ला काम में नहीं रख सकूँ करके, ऐसे अधिकारी के ऊपर कार्रवाई होना चाहिए और यहाँ के जो प्रशासन है, ओला एकर प्रति गंभीरता लेते हुए ओकर ऊपर एफआईआर किया जाए और साथ ही यहाँ के जो बेरोजगार है, प्रभावित है, ओमन ला काम में रखे बीएसपी मैनेजमेंट। और जब तक ये काम में नहीं रखी, तो हमन हा ये आंदोलन ला करते रहबो और साथ ही हो सके तो हमन हा यहाँ के जो लौह अयस्क के जो रेलवे से माध्यम से जात है, ओला हमन हा प्रभावित करबो। यही बात रखते हुए और साथ ही हमन जो आज जनमुक्ति मोर्चा के जो साथी मन है, इकट्ठा हो ना, किसान मजदूर मन है, तो इनकलाब जिंदाबाद। पानी से प्रभावित किसान हरन, तो हमन ह बीएसपी मैनेजमेंट से 10-15 साल से मांग करत हन रोजगार के लिए, मगर अब बीएसपी प्रबंधक ह आज तक से हमर रोजगार दे बर आनाकानी करत हे। नौकरी के मांग करे बर जाथन, तो वो बोलथे कि हमारे पास अभी नौकरी वोकरी नहीं है करके, और वो जो प्लांट से जो छोड़े हुए पानी है, वो हमार खेत खार में पट गए है, जेमे से हमार जमीन जो है बंजर हो गए, उत्पादन भी नहीं हो पाते। तो हमला अभी हमार गांव के आसपास के मन ला पूरा जीवन यापन करे बर बड़ा दिक्कत हो गए, पलायन करना पड़त हे। ये बीएसपी मैनेजमेंट है, दोहरा नीति चाल चलथे और एक तरफ बताथे कि भाई, तुम प्रभावित हो करके, और एक तरफ बोलथे कि नौकरी देबो, आनाकानी करत हे। ये स्थिति में हम गांव वाले मन ह पूरा पलायन करे की स्थिति में आ गए हैं। हमन कई बार गेन, कई बार मांग करेन, फिर हमर ला सुनवाई नहीं करत हे। तो हमर ये सुनवाई नहीं करत हे, ओकर वजह से अब हमन ह छत्तीसगढ़ जनमुक्ति मोर्चा के झंडा तले ये लड़ाई ला लड़बो और ये हमर हक के मांग ला बिल्कुल करके रहबो। ये भाई मन ह हमन ला बिल्कुल साथ देत हे और यही हमर मांग रही। ज़्यादा न कह करके मैं, मोर नाम है नीलधारी यादव।